सेवाला। जो भजेनी ऊ वे जाय कंगाल रे। वा, वा। जो भजेनी ऊ वे जाय कंगाल। जीवतपणे मा किदे किदे चरण करा। अरे याडी बाप मरगे काटे जोडीती बकरा। वा, वा, ए वा। पछ बकरा काटन काई फायदो नायका। वा, भाई, वा। पछ कळा जो खरान काई फायदो छ र। बेटा जीवतपणे मा याडी बापेन धोका। मर जाय बाद अरे पोटुन धोका। खडी कबाटी रे को। वोरी तेरवी बाबू। शाबाश। उठे उठे नकराळी बोळी घटी पिसल। उठे उठे नकराळी बोळी घटी पिसल। उठे उठे नकराळी बोळी घटी पिसल। हा, हा। उठे उठे नकराळी बोळी घटी पिसल। मारोणी बाई। हा, हा। सांभळो प्यारे भाईयो, चराचरे मा वास करेवाळा चैतन्य शक्ती आदि माया पारब्रह्म जगद्गुरु सेवा भाया आदरणीय ज्ञानवताळो जेतालाल महाराज, लक्ष चंडी यज्ञ लगावळो बामणालाल महाराज, सरळाम सोनावताळा सती सामकी याडी जेरेन जिरावाळ मीराबाई, सुकेसळान विठ्ठल बोलावाळ जनाबाई आणि गोरमाटी समाज, अनाडी समाज, डुंगर दर्याम रेवाळो समाज, अंधारेम रेवाळो समाज, जेन वजळेम लावाळो, शिक्षणेर महत्व देवाळो, हरित क्रांतीचे प्रणेता देवतुल्य वसंतरावजी नाईक असे थोर संत महात्मान हार्दिक अभिनंदन करतानी आज रे मारे नानक्याशे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छूं। कारण आज हमारे कृष्णवाडी तांडारे माईती पहिलोच प्रथम पुण्यतिथि हमारे राजाराम तोळाराम चव्हाण, ये हमारे मामाश्री रे पुण्यतिथि पर हमेन आगमन करेवाळ, पूर्ण हमारे कृष्णवाडी तांडेर हमारे बालाजी राठोड, हमारे हरिभक्त परायण शंकरजी महाराज, से हमारे पूर्ण नायक कारभारी सरपंच पटल्या उपसरपंच माता माऊली भेने सेवेन हमेन कलको आत आमंत्रित किदे। तमारे सेवा माई कती कमी ज्यादा पड जायू, म तमारो छूं, तम मार छो, ई अपेक्षा बाळगताणी कजको मारे नानक्याशे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छूं। संत महात्मा के, याजसाठी केला अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। कारण हमारे राजाराम मामारो कजको पुण्यतिथि पर पुण्यदान वेवाळो छ। अन हरिभक्त परायण हमारे अबेलगु बोले हुए हरिभक्त परायण बरफसिंग महाराज धारजनीकर, हरिभक्त परायण उत्तम महाराज केरवाडीकर, ओ सुंदर असे आपणेन संभळाय। मज पामरासी काय थोरपण, पायीची वाण पायी बरे देवा। कारण वहीमाई नानक्या छूं, अभ्यासेमाई नानक्या छूं, अन नानक्यास नानक्यास भजन छ। हा बे। ओंदुर मोठ मोठ कजको भजन छ। हा। ओंदुर अतरा कतो अभ्यास कोनी मन जुळ। जुळ। ओंदुर अतरा कजको ज्ञान कोनी आव। कारण तमार पुरता कितपट पण पुरातो आय। भगवान ईश्वर चरणी प्रार्थना करतानी मारे नानक्याशे कार्यक्रमेन सुरुवात करू छूं। सेवालाल, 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 सेवालाल। जो भजिय ऊ वे जाय मालामाल रे। वा, वा। जो भजिय ऊ वे जाय मालामाल। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। जो भजेनी ऊ वे जाय कंगाल रे। वा, वा। जो भजेनी ऊ वे जाय कंगाल। सेवालाल महाराज की जय। बालेक ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। सब संतन की जय। आदि माया ए। दुखी दुखी नाळी। भवानी। कारण भजनेन सुरुवात छ महाराज। हा बा। ए हमारे कृष्णवाडी तांडेरे माई। हा? आपणा सुंदर तांडो छ। हा बा। येत भजन्या। हा, आयन चमकच। आयन चमकच। कतरा को महाराज गाणा के आत। आत। हाव। येत भजन्या कुणसो आये कोणती कतो लबाड वाच नायक। अन कत सुनेम चर्रो तो को तू। कोण? तो नीलान गाड दिने आज शंकर महाराजेनो। हा, वही बात बरोबर छ। हा, आज जे बजगो घणे दाड बजगो। म्हणजे? आदो आदो डझन छ महाराज। कोण? महाराज। हा। हबाल बोलन गे जको आदो डझन छ आदो। म्हणजे मन मारिया वाटरोच काय तो? सोयेनच मोजोची। हा। एक सातो लालो फटका वाळो होता बेटोच डंडा ले। हा, काई छे नाही। अन मन केरो तो। हा, काई केरो तो? बेटा आज बजगे तो घणे दाड बजगे। म्हणजे? म्हणजे म्हणजे छे, हजे हजे छे, दंडाच 20 स्टीलेर डंडाच। म्हणजे तो मारिये वाटरोच काय? मारिये घलडच जादा रोड पकडन। हानु काई छे जाना। हा, काई। अन खर बात क्या दो बापू तमेन। हा। म्हणजे हमारा अमर भाऊर कचो का यूट्यूब चालरो छ। अमर भाऊर यूट्यूब छ। म 7 वर्षेती भजन करू छु। हा। 7 वर्षेती भजन करू छु। करू छु। म अत्री जाग भजनेन गोचू, म कती रोचू काई? अत्री जाग भजनेन गोचू, कती रोचू काई? म अत्री जाग भजनेन गोचू, म कती रोचू काई? हा, अत्री जाग भजनेन गोचू, कती रोचू काई? अत्री जाग कुटा कार्यक्रमेम खादोची, हम केनी केचा काई? हा। म्हणजे मन कुठेच काय? कुठे कोनी? हा? पासवाडी तोड मेलेच, ऊच करन दिकाळू काई झिकला? आजे लगू कोई कोणती हात लगा। हा, कोई। आणि करपा कचो को तम्हार छ। हा, आजे बजगो घणे दाड बजगो। हानु चमक मत ना, हिम्मत पकडन र तू। काई हिम्मत पकडन बोलिया, आदो आदो डझन महाराज उठिये जना काई हिम्मत पकडे वाळा छ। हे, हानु काई मासी। आपण नाना सरीक रे हो। नाना। आपण अंदर पोती पोत छा। तोन देखनी घलड जको दर्शक लारेर फेराम देख। ए, हानु काई छे। हानु काई छे। कारण प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। विसावा। कारण याडी जगदंबार जर महिमा केन चाले महाराज, हा बे। तो खूब आगाज छ। हा बरं। आज जर दटे, हा, नारळेर उपर जठार छ गच। वा, वा, वा। एका खोबरारे माई पिटो पाणीच भरोच। भरोच। नारळेर उपर कचको बक्कम जटा छ। बक्कम जटा छ। पण छोले सारू कचको खरपणी लागे। हा बा। चाहे इळा लागे, दातला लागे। लागे, लागे। जना छोडका निकळच। हा, माई आजी कलडो रच। आजी माई कलडोच। हा, ओर माई ओ माई याडी जगदंबा। पाणी भरनाकी। पाणी असो भरी। हा, कुकाई भरी। खारो पाणी भरेर। हावनी। खारो पाणी भरेर। भरेर। चरको पाणी भरेर। हा, पण ओ माई मिठो दरक पाणी भरी। मिठो दरक पाणी। ओथरातीच कोनी बापू। हवा। माथे पर काळे धोळे लट्टा रच हिपी। हिपी। अन कथरेन जावच ना कावे नी दुखी। दुखी। मार माथे पर काळे लट्टा छ। हा। तार माथे पर काळे लट्टा छ। हा। उदे बापू बेटो जको ओर माथे पर धोळे लट्टा छ। उत्तम महाराजेर माथे पर धोळे लट्टा छ। वोर साम कसेन जारोची? म तोन केरो छू नी काई, म काई ओन काई माररो छू, भांडरो छू का, तू काई मन मरायची काई? म्हणजे आबेतीच कसेन जारो भा वोर साम? केरो छू म लटा धोळेच भा काळेच। तार काळेच, उत्तम महाराजेर धोळेच। हा। म्हणजे माथे पर काळे धोळे लट्टा रच हिपी। हिपी। अन कथरेन जावच ना कावे नी दुखी। दुखी। लट्ठा वदरेच। वदरेच। तो लट्ठा माई जीव छ। छ। लट्ठा वदरेच। हाव। तो लट्ठा माई जीव छ। छ। अन लट्ठाम जीव छ केन चाले। कतरच ना। पछ ओ कठीण कराव जना लट्ठा दुखणू। दुखणू नी। ओ लट्ठा दुखेनी। जसे का पाणी तो रणू माहिती। लट्ठा, हा, दुखेनी। दुखेनी। आणि दुखेनी केन चाले। तो लट्ठाम जीव छ। तो लट्ठा वदरेस। हा। पछ ओम जीवडा, हा, रच क कोनी। हा। कारण जब जब होती है धर्म पर हानि, तब तब अवतार लेती है उमा। कारण भवानी। साई पुरेनी। हा, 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 हा। ये छोरा। साई पुरेनी। वा, वा। साई पुरेनी लेक लकेला। माराया चुरा रायला तो ना देखेला रे। साई पुरेनी, साई पुरेनी, साई पुरेनी लेक लकेला माराया चुरा रायला तो ना देखेला रे। ए साई पुरेनी, हा, साई पुरेनी, वा, वा। साई पुरेनी लेक लके। केला माराया चुरा रायला तो ना देखेला रे। साई पुरेनी, साई पुरेनी, साई पुरेनी लेक लकेला माराया चुरा रायला तो ना देखेला रे। तर हमारे चालू विषय पर राजाराम तोळाराम चव्हाण, ए पूर्ण परिवारे सामती सहपरिवार हमेन 101 रुपया दच भेटीबद्दल धन्यवाद। वा, वा। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। वा। साई पुरेणी लेख लकेन रामराया झुर नयना तोन देखेन। अन लाखों संत है जगत में, पर एक भी नहीं है काम के। काम के। अरे सबे स्वार्थ के लोभी, डंका बजाते हैं नाम के। बखम संत जगे माई देख लिदे रे महाराज। बखम। हा। याडी जगदंबा कच जको तम मत छो। म तोन केरो छू वरवर फर। हा। पर मत जाय, सांबर विहार कने कने फरू करेस। म्हणजे, म्हणजे? म्हणजे, म्हणजे? तोन मारिया वाटच काई? मारिया कोनी, म तोन केना कोनी जना। हा? राजू परसराम राठोड, जांभळा तांडा, एंद्रे सामती हमेन 10 रुपया भेटीबद्दल धन्यवाद। हा। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। तार भुनगी। अन तोन रीस मत आय तो भैया। हा। हमार साम बंदाई चालच। हा बा, चिल्लर बी चालच। तकडा वेगाई नोट बी चालच। जांभळा तांडा, सॉरी, कारण इंदूर सामती 10 रुपया भेटीबद्दल धन्यवाद। बाबू रामला राठोड, रेवाळ आतनूर तांडा, एंद्रे सामती हमेन 100 रुपया भेटीबद्दल धन्यवाद। वा, वा। कारण भजन कच महाराज। काई? साई पुरेणी लेख लकेन रामराया झुर नयना तोन तोन देखेन। हा बा। कुणा दिये रे बाली मुया गारा। वा, वा। ए छोरा। ए। कुणा दिये रे बरा केरो भंडारा। वा, वा। कुण आय र, हा। कुण आय र, वा, वा। कुण आय र, या सुरो केन रामराया झुर नयना तोन देखेन रे, साई पुरेणी, साई पुरेणी, साई पुरेणी लेख लकेन रामराया झुर। हा, हा। ए नयना तोन देखेन रे। खर वात जर केन चाले। हावनी। खर वात केन कतो लोकुन रीस आवच। रीस आवच। खर वात केन चाले। हा। लोकुन रीस आवच। आवच। आपण सेवा भाया कुलदैवत छ मन मान्य छ। हा। अन वोरसरीको संत जगेरे माई छेचा। छेचा, छेचा। पण सेवा भायान आपण दिटे काई? हा, हा, हा। कोनी दिटे। कोनी दिटे। सेवा भायान आपण, हा, दिटे कोनी। कोनी। पण जागतू ज्योत, हा, सेवा भायारोज अवतार आपणे पोरागडेरे माई जेन धर्मगुरु डॉक्टर रामदासजी बापू कच। हा, वा। ओर अवतार आयो महाराज। आयो, आयो। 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 अन दिटे। हा। अन देखेर बाद महाराज। हा? देखेर बाद। बाद। याडी जगदंबा कच जको ओर बिना पान हालेनी। हालेनी, हालेनी। कोन बी आपण कोनी दिटे। हा, हा। पछे ये बेटे जको तोन कुण दिकारे छ नायक? कुण? ये बेटी जको ये। ये रामजी नायक। ये बेटी जको ये रामजी नायक छ काई? कोनी, ये मुणांगेर बेटे जको। ये। म बेटी जको केरोच, बेटी जको कोनी केरो। आचो, आचो, आचो। ये बेटी जको कुण छ केरोच? हा, ये मरियामा। येच छ मरियामा। येच छ मरियामा। येच छ चराचरे वास करेवाळी। हा, येच छ चराचरे वास करेवाळी महाराज। सासी याडी तमच छो। हा, नायक, येच छ चराचरे। तमच छो चराचरे वास करेवाळी। येच छ आचे घरे नास करेवाळी। एवढी कोनी केरो म, आपणे सामू। हा, भूस केरोच म। हा। निका शंकर महाराज आपणे नवीन नवीन बला मेलोच। हा। निका आपण कपडा सहित रकाळी। कोनी, कोनी, ये। खर वात दिटे याडी, तमच छो चराचरे वास करेवाळी। हा, येच छ चराचरे वास करेवाळी। अन तमच छो मरियामा। हा, येच छ मरियामा। तमच छो मरियामा। येच छ मरियामा। नाक लिदी एक तोळार नाकेम भुरियामा। उदे। लिदी हातेम झोरियामा। लिदी हातेम हाटेरो झोरियामा। हाटेती लाई एक मुंडी चार खरियामा याडी। हाटेती लाई एक मुंडी चार खरियामा। हा, मालक आयेनी जेरांग सळोई करियामा। अन मालकेर आंगांगात भगोली पार करियामा तो कसेर सदेर मरियामा याडी। किडा पडपडन मरियामा। ये तेर कोई खायनी रे। एवढी कोनी केरो म, शंकर महाराज केनो मन आतेर पूरे माळा करीच कलागो, एवढी काईज मत केस कलागो। हा, वही बात। मन काई मालम ऊ को जना म तोन केरो। म्हणजे तम खाय सरीक छे याडी। हा, ये। अन तमच छो खर वात दिटे। हा, पण आपणार दसरा हुयोच। परबाती उठी म्हणजे सासूर होंगोळी करा द, माते पदर लेन लांबेर लांबो धोकेवाळी छी एवढी याडी, एवढी याडीन काईच कोनी केरो म आपणे सामूर याडी। हा, वही बात केरोच। हा। अन तमेनच के याडी तळजा। तळजा। तमेनच के तळजा। हा, इंदुनेच के याडी ऊन तळजा। लार वेन चलगो दसरा मानायरो खायन मळे भले भले कळजा। हा। तमेन याडी खरोच कोत कळजा मळो तमेन। अन काई कळजा उंदूर सवाई कुण खावच? उंदूरच हातेर माई रच चुलेर, हा भगोला। अनु काई जायचा ना। हा। कारण तमारे कंती कच कोई प्रकृती घडमेली छ। हा बा। माटीच करतानी बाईच अन बाई करतानी माटीच। माटीच। कारण ऊ जगद्गुरु रामराव बापून जन्मेन आव। आव। तो आपणा ये वजाळे माई कोनी बेसेवाळ। कोनी बेसेवाळ। अन तांडो तांड फरो। हा। जत कार जायनी वत कजको पगेती फरो। फरो, फरो। आणि समाजेन दिशा दिनो। दिनो। ओतरातीच कोनी। काई? बापू बिना पोरा लागत सुनो सुनो। ए छोरे। अन किदे काई गोरमाटी बापू तारा गुनो। कुण आय र, कुण आय र, कुण आय र, या सुरो। चालू विषय पर अशोक बळीराम चव्हाण, मुंबई, कंत्राटदार, इंद्रे सामती हमेन 50 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। वा, वा। सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। तर हमारे उत्तम महाराज सुंदर असो प्रसंग मांडगोच। मांडो, मांडो। ए जीवनेरे माई, काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना कोणी माहे बाप। बाप। क्षणभंगुराचा नाही रे भरोसा। भरोसा। गळा पडेल यम फासा। हा, हा। राम राम सम्राटजी पुढे थोरंग चालंग धरू। धरू। आणि नाहीतर संसार वाया जाईल लया। जाईल लया। हा। ई संसार वाया न जावं। जावं। करतानी भगवानेरो नाम छ। नाम छ, नाम। आणि उत्तम महाराज कजोको सुंदर असो आपणेन चरित्र कजोको वतान दिनो। आणि जना केगो, हा? खराव केलागो। हाव। पण जीवतापणेम खराव। खराव र। जीवतापणे माई खराव। खराव। हाव। मर जायेर बाद काई फायदो छ? ऊ जीवतापणे माई सेवा खर। ऊ जीवतापणे माई सेवा खर। खर। महाराज कजोको वात बरोबर। हा म्हणे। आणि खरवा जर दिटे, हा? ए हमारे राजाराम मामा कजोको चलेगो। चलेगो, चलेगो। पण वोर आज पुण्यतिथी कररे छा आपण। हवे। ई कवडा भाग्येर वात छ। हा, एक दी बेटा छ। हवे। दी बेटी छ। बेटी छ। कती कती देखरे छा। हबर। पुण्यतिथि तो पर छोड दो। हा, तेरवी कोनी पाची पडे दे रे। तेरवी कोनी पाची पडे दे रे। पडे दे रे। कती कती बेटा तो छोड दो। हब। कती कती कजोको। हा। हा। जमाई तेरवी करते हिंडे, जमाई ससरेर। कालेर तेरवी जमाईरज रनी। अब यूट्यूबेम केच काई। म ऊच केरो छू, म तू नाम लेलीस करन, म तोन केरो छू। कती कती बेटी जमाई तेरवी कररे छ। हवा। अन हु गत वेजारी छ। हवा रे। हम जीवतापणेम ठोकरे छा। अन मर जायर बाद धोकरे छा। अन मर जायर बाद धोकरे छा। एक एक हात दाढीवाळा बकरा काटरे छा। गुडी रुपरिया। भला उत्तम महाराजेन। भला अंकुश महाराजेन। यान कोई डोकरान मोक्षेन वाट लगा दे वियेजू। हम काई मोक्षेन वाट लगावा छा? भूत तमाती काई भूत सदा धासेनी। तमाती काई धासेवाळो छ। म्हणजे हम काई बुजाणो छा काई बा? म हु कोनी केरो महाराज वात। हा। हनु चेयचा। हा। अरे जीवतापणेम सेवा करलो। करलो। ऊच भक्ती खरी छ। ऊच खरी छ। कारण एक भजन लुचून आज एक विषय सुरुवात करेवाळो छु। वा, वा, वा। पण आजेर कलियुगेरे माई एक जगो काई चालरो तमेन केन बतायवाळो छु। हा, हा। बेटा जीवतापणे माई याडी बापेन ठोका। अरे महाराज, ए महाराज, रे फोडून धोका। कडी कबाटी खराय रे कोणा। रवि बाबू दिनाता। हो। रे। बेटा जीवतापणे माई याडी बापेन ठोका। महाराज आहे बाबा। रे फोडून धोका। कबाटी खराय रे कोणा। देवी बाबू दिनाता। वा, वा, वा। भजन फक्त सांभाळलो महाराज। हा। ज्यादा भजन सांभळेपेक्षा, हा, कमी भजन सांभाळला। सांभाळला। पण काहीतरी हितेरी वाते सांभाळा। सांभाळला। महाराज आपण केरवाडीरो उत्तम महाराज अतरा दूरती आमेलोच। हा, बडी। और कधीतरी शब्द वाया न जावं। न जावं। करतानी भजन छ। छ, छ। नीता आत्ता मुंडी हलाला सांभाळला जावं। हा, बा, आत्ता वैराग आत्ता, आत्ता, हा। आत्ता वैराग आवच। आवच, आवच। आणि हातेती थोडसे बाजू जर चले गेली। हा, म्हणी। हा। हा। येंदूर काहीच कच बे। इंदूर धंदोच बे। केर काम छ केरेच। पण हितेर वात फक्त तीन लोक। तीन लोक, तीन लोक। एक तो याडी। एक तो संत। एक तो बाप। हा। हे तीन वाते कच देर। कच। पण कुण सांभळ रोच? हा। बेटा जीवतापणेम याडी बापेन ठोक। ठोक। मर जायर बाद फोडून धोक। धोक। कोणी टकडी बाटी खराय कोळ। हा, वरी तेरवी। तेरवी बुंदी तळ, बुंदी। तोळ। आणि जीवतापणे माई। हा। जीवतापणे मा किदे किदे चळण करा। अरे याडी बाबा मरगे काटे जोडीती बकरा। वा, वा, ए वा। पछ बकरा काटन काही फायदो नाय का। वा, भाई, वा। पछ कळा जो खरान काही फायदो छ रा। बेटा जीवतापणे मा याडी बापेन ठोका। महाराज आहे बादा। अरे फोडून धोका। टकडी कबाटी। रे कोळा। वरी तेरवी बाबू। दिनाता। शाबाश। जीवतापणेम किदे चळण करा। चळण करा। आणि याडी बाप मरगे काटे। जोडीती बकरा। जोडीती बकरा। हा बरं। गणाई जीवतापणेम याडी बापेन पाव किलो बोटी लान खराय कोनी। कोनी खराय। आणि जीवतापणेम के। हा बरं। मार बाप। हा। बाप। मार बाप तो हनू वेतो। मार बाप तो तनू वेतो। पण काई करेची रे? काई करेची मर जाय। जीवता आपल्याम खरा है कोनी। अन मर जायेर बाप हनू वेतो। मर जायेर बाद बडाई कीदो, बडाई। कीदो। ओतरातीच कोनी नायक। हवा। याडी बाटी कर बेटाला देती मार। हा, हा, सांभळ। हा। PSI बाव साहेब, थोडा सांभळ। मन वाटो तो कृष्णावाडी PSI छे, को नोकरी लागे। हा, हा, तो PSI का छे? हा, कर हमारे हरिभक्त परायण शंकर जी महाराज। हा। कृष्णावाडी, हा। हमारे माहुली समती हमेन 50 रुपया भेटी बदल धन्यवाद। पर मत जायस। को काई? PSI बेन कुई शंकर महाराज ओर कन बसार लीधो तो ओर परगो को तो मरगो ठा। कोनी, कोनी। अन हमार भरोसे मत रेस। नामदेव मारुती राठोड नाईक, ए नाईके सामती हमेन 50 रुपया भेटी बदल धन्यवाद। सेवा भाया जेता भाईरो। लिस्ट कर रे कोनी काई? शंकर महाराज लिस्ट करेन लगाणी। हा, कर रे छो। हा। कारण भजन फक्त सांभळलो, पिसा देर मत दो। मत दो। पिसा देर, हा। मत दो, बक्कम पिसा कमा लीदे। हा, महाराजेन परबाती एक माळ घालन वाट लगा दो, महाराज चलो जास गचप। पिसा मिसा मत दो, पिसा लागे नी, काई लागे नी, पेट्रोल जावाचा, पेट्रोल घाल दे तो घाल दस। म्हणजे हमेन माटीन तो पिसा काई गरज छे? हा। आपणेन कोईतरी नाकरेच। हा। पण आप तमेन पिसार काई कमीच काई याडी? हा। तमेन तो 7.5, 7.5 आवगेच। आवगेच। तरी आजी दवाळीर वाट देखरीच वो। आजी एंदूर मोबाईलेर वाट देखरीच वो। जेरो अकाउंट वेतो कोनी, जेरो अकाउंट चकेरोच खोलागो, एकीरी वेतो। अकाउंट बंद पडगे एंदूर अकाउंट। हा, इंदूर अकाउंट एम एकीरी। आणि केती हिंडरीच महाराज। हा। माऊली केती हिंडरीच। काई? हा। बापेर तो लाडकी छू कच। हा, बापेर याडीर तो लाडकी छू कच। छू कच। पण आप मुख्यमंत्री लाडकी छू कच। लाडकी छू कच। काल परमेदन मार बाई मी केर कसो अकाउंट बंद पडगो। तू ही काई नानक्या बलारा करो तो काई आपण ओडी रामदारेन। म्हणजे आत तो केर कर। से भेने नाकरोची पण मनी भेनोई चुक। अकाउंट बंद पडगो। हा। अकाउंट बंद पडगो, वन कसो KYC करा नाको। हा। आणि सफड केसी की मन मेसेज आवगो, आधार लिंक करते साथ 7,500 रुपया आय। आय। पण मार अंगठा दाबेती पिसा निकळच काई? हा, हा। मार बाई मी क्या बँके माईन म भजने ना। हा। म 4 वाजता आयो। आयो। आणि वन फोन लगा। हा। आहो। आहो। कच्ची मको तू। पिसा आवगेच, 7.5 पडगेच। वेंडो वेगोच काई, म बँकेम लाईनेन हुबी छू क लागो। हवा। परंतु एक काम करेस क लागो। काई? म हवनु जेर आंग आंग क लागो, तू आवगोची नी क लागो। हा। तू क लागो दाळन चावळ ओरद, दाळन चावळ। ओरे। बेटा, मरो मुको मुख्यमंत्री गोळ घाल दिनो गोळ। हा, घाल दिनो। ऊ काळारो चाडियो, हवा। सुदतीरो। हा, मुंदूर काळ बरोबर छ, तमने दाळ धांडरा लागच। काई बी टाइम पडी तो चपाती लाटन नाकणू लागच। म्हणजे, म्हणजे? मजे मजे छे, काई छे, उंदूर डेरिंग वाडगी आप। हानु काई छे याडियो? हा, कसी माटी माटीच रचन, बाई बाईच रच। हा, काई छे। 70% आरक्षण उंदूनच वेगीच आप। हानु काई छेचा नाही। हा। कारण हिशोबेती जीवन जगेरच। हा बा। हिशोबेती, हा। जीवन जगेरच। जगेरच। चार पाच बेटा रे ना याडी बाप नाळी। अन दन रात कोटा माई आरीच, थाळी भारी देरेच गाळी। पछ ढावलो करून काई फायदो याडियो? पछ रोताणी तमारो काई फायदो छ या? याडी बापेना डोका। मर जाये बाद रे फोडूना डोका। खडी कबाडी खराय रे खोला। ओरी तेरावी बाबू दिनाता। हमारे चालू विषय पर गणपत मारुती राठोड, हमारे राजाराम मामारो ससरो, जमाईर आत्मान सुख शांती मळणू करताणी हमेन 101 रुपया दस भेटी बदल धन्यवाद। चालू विषय पर हमारे अशोक माधव राठोड, भजन भजन आवडो करन याडी बापेर, हमेन 21 रुपया दस भेटी बदल धन्यवाद। सेवा भाया जेता भाईरो आशीर्वाद। देवला देसू राठोड एंद्रे सामती हमेन 21 रुपया भेटी बदल धन्यवाद। सेवा भाया जेता भाईरो आशीर्वाद। कारण शांतपणे ते आपण भजन सांभळेच, गडबड मत करा। आणि जीवळे माई जर दिटे महाराज, आज चार पाच बेटा वेन याडी बाप नाळी। नाळी। आणि दन रात कोटा माई आरीच, थाळी भारी देरेच गाळी। गाळी। पण ढावला करन काई फायदो? हा। पण ढावलो करन काई फायदो? काई फायदो? काई फायदो छे? हा, हा। नानक्यासो एक विचार देताणी म कजो कार्यक्रम समाप्त कर दूचू। वा, वा, वा। उदे याडी चोटला वाळो अधिकारी, याडी आतेर छीन तू? हा, बडी। आतेर छीन? हा। रिस मत कर याडी। आणि तोनच देखन म का करू छू? हा। तार घुरलास घुरलास गाल दिगारेस। हा, याडी तार सेवा चालू छ। आबोर सेवा चालू छ। चालू, चालू। आ बिजास बिजास दात छ। अब, हाव। अब आपण मुखेडेती कसं करतो, 1 किलो शेप लायेत। हाव नी। अब गप गप खालेच अब तू। हा, हाव नी, अब गप गप खालच। अब अंगुरेर झुमका लायेत। हा, दांडी साहित परच। अब खालेच अब। पण नानी थूक मत गला। हाव। काई करिया। आपण आणि अब पाव किलो सळो अब खपकायची। हाव। पण तो आप कोई खराई नी। खराई नी। तू बाजे पड जायची। हाव। तार कजको कान बेरे वेजाय। वेजाय। आखी मुंडी चली जाय। चली जाय। जना तार मोटो बेटा किय। किय। ए या। ए या। म तार मुखेडेवाळो सुनील बेटा। हा। मारा तेर दिकोळ खाल याडी। खाल या खाल। जना याडी बेटान किय, ए बेटा। ए बेटा। अब मन गलाई नी। पर जाय नी। अब किमेती खाऊ। हाव रे। घरे माईर बोडी सदा। हा, बोडी। बोडी। शेर वात काढ, बोडीर मत वात काढ। को काई? मार सारी जीव गदगद करच बोडीर वात काढन। काई वात? अबेर बोडी। अबेर बोडी। कन्ना खोडी वाटरीच को पतो छेई नाय। तमेन मालूम एक गाना लिखलोच। हाव नी। उठे उठे सुशेला बोडी खोडी कुटल। खोडी कुटल। उ तो गाना वाजन बंद वेगो। हा, ये भजन्या लोक। कर्नाटक यार सावित्रीबाई कजको एक गाना काढीचू। हाव। उ गाना असो काढीचू। हा, कसो? अन गाना कुणसोचू? कुणसो? अन वो गाना बदल हमार तांडे माई माता फोडी वेगी। हाव। गाना कुणसो बोलीव? कुणसो? उठे उठे नखराळी बोडी घटी पिसल। उठे उठे नखराळी बोडी घटी पिसल। उठे उठे नखराळी बोडी घटी पिसल। हा, हा। उठे उठे नखराळी बोडी घटी पिसल। मारोणी बाई, हा, हा। मारोणी बाई तो कोई छे नी। काई बगर मारोणी गोरमाटीर तांडोच काई? म्हणजे विचारले रोज भामा। हा, गोरमाटी। उ सावित्राबाई एका गाणारे माई कीच। की। उठे उठे नखराळी बोडी घटी पिसल। घटी पिसल। हनु केरो। केरो। अन मुळ्यांगती बोडी वन जबाब देरो। देरो। बोडी रेन वो सासून केरीच। केरीच। मारो हाते दुखत सासू दूध पिसल। मारो हाते दुखत सासू दूध पिसल। मारो हाते दुखत सासू दूध पिसल। वा, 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 वा। मारो हाते दुखत सासू दूध पिसल। कारण बोलेन खूप वेळाच, हा। समजायन पटायन खूप वेळाच। वेळाच। हा, हा। अधिकार तैसा करू उपदेश, हा। कारण वेळेर अभागीचा। वा, वा। आताच मारे नानकेसे कार्यक्रम समाप्त कर दूचू। वा। अंगेर भजने हमारे जो स्टेज मास्टर छ, हा। वो सुचाय अत्री अपेक्षा बाळगतानी, वा। मारा आताच नानकेसे कार्यक्रम समाप्त करू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव।